बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी हदाना लिहाज़ा वमा कुन्ना लिनहतदिया लौला अन हदानल्लाह। लक़द जाअत रुसुलु रब्बिना बिल हक़्क़। अस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिना व नबिय्यिना शफ़ीअ ज़ुनूबिना व तबीब क़ुलूबिना हबीबिना व हबीब इलाहिल आलमीन मौलाना व मौला सक़लैन जद्दुल हसनैन अबुल क़ासिम व अला अहलि बैतिहिल अत्यबीन अत-तहीरीन व लअनतु दाइमतु अला अअदाइहिम अजमईन मिनल आन इला क़ियाम यौमिद्दीन। अम्मा बअद फ़क़द क़ाल अल्लाहुल हकीम फ़ी मुहकमी किताबिह बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रिजालन सदक़ू मा आहदुल्लाह अलैहि फ़मिनहुम मन क़दा नहबहु व मिनहुम मन यंतज़िर। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। कायनात में कामयाब कौमों उहे सॾराईंदियूं आहिनि जिन खां पंहिंजो माज़ी कॾहिं विसरजी न सघे। जिन क़ौमुनि खां माज़ी विसरी वञे उहे हाल ऐं हलंदड़ ज़मान में मयार रखी न सघंदियूं आहिनि त असां तरक़ी कई आहे या पस्तीअ ते विया आहियूं। मिसाल अच्छा शाह लधाणी मां ॿुधो ई ज़िंदगीअ में पहिरियों दफ़ो त उहो इलाइक़ो आहे शाह लधाणी। अलाह कयो मौला हुसैन सदके ॾिठोसीं इन ख़िते में मुंहिंजो ख़्यालु आहे त दोस्त कुझु मूंखे चेहरा अहिड़ा नज़र अचनि था जेके मुख़्तलिफ़ जायुनि ते मजलिसुनि में हूंदा आहिनि। मां तव्हांजे मिज़ाज खां वाक़ुफ़ु न आहियां। इन नौजवाननि खे अलाए कंहिं ॿुधायो त हेॾे मूंखे घुराइनि तव्हां वटि। मुंहिंजी गुफ़्तगूअ जो अंदाज़ हिकिड़ो पंहिंजो हूंदो आहे ऐं इहो मजमन जा रुख ॾिसी पाण गुफ़्तगू न कंदा आहियूं त हिते बसि ईअं आठा कर त ईअं नारनि जो तड़को हूंदो। कोशिशि इहा हूंदी आहे त आका मौला सैयद शुहदा अलैहिस्सलाम जे तॾे ते तव्हां पंहिंजो टाइम कढी अची जेको हिते विहो था। असां हिते जेको शरफ़ इमाम हुसैन जे सदक़े मिलियो आहे ऐं हीअ कुर्सी नसीब थिए थी त हिते का गुफ़्तगू अहिड़ी थिए जो करबला ज़मीरनि जे ज़िंदगीअ जो नालो आहे। इन करे असांजो ज़ाती अक़ीदो आहे त जंहिं मजलिस मां इंसान जे ज़मीर खे झंझोड़ न अचे इन जो सवाबु त आहे पर करबला नथी बणिजी सघे। हिकिड़ी गुफ़्तगू तव्हां बुज़ुर्गनि जे साम्हूं जेका अर्ज़ु करणु चाहियां थो हिन टाइम जे अंदरि उन ते थोरी तवजो जी ज़रूरत आहे। मिसाल हिकिड़ो रेड़ीअ ते टमाटर खपाईंदड़ इंसान मां नथो वञा वॾनि वॾनि फ़िलसुफ़नि जे नालनि ते ॻाल्हि जी आगाज़ ऐं शुरूआत हिकु अहिड़े मिसाल खां कयूं जेका असांजे नंढड़नि वेठल बचनि खे बि जेको आहे सोचे नथी अचे। हिकिड़ो रेड़ीअ ते टमाटर खपाईंदड़ इंसान अॼु ॾिठोसीं त मालिक हुन ते इनायत कई आहे। असांजे पंहिंजे साम्हूं 15-20 सालनि में तरक़ी करे हिते पहुतो आहे
जो पंजीरो हेठां लॻियूं पियूं आहिनि लहे तो माण्हू सलाम दुआ था कनि इन खां पुछूं था ॾे ख़बर अॼुकल्ह हीअं लॻो पियो आहे यार 20 साल मूं तोखे ॾिठो हो रेडीअ ते टमाटर खपाईंदे त इहो माण्हू फौरन जुमिलो चवंदो बाबा ग़रीब जा पुट हुयासीं हुन वक़्तु हूंद न ही टमाटड़ा खपाए मौला रंग लाता तरक़ी कईसीं अॼु ॾिसो था पिया त इज़त मिली आहे हाणे जेकॾहिं इन खे इहो टमाटन वारो दौर यादि ई न हुजे त हिन दौर में फ़ैसिलो कीअं करे त तरक़ी कयईं या पस्तीअ ॾे हलियो आयो हिन दौर में कोई इंसान कीअं थो चई सघे त मां वठियो आहियां या कुटियो आहियां इन फैसले करने जी बुनियाद ही हिकड़ी आहे त इंसान खे मादी याद हुजे अगर मादी याद हूंदुसि त सवलो फैसलो कंदो मिस्किन हूंदो ऐं अॼु 5 रुपया मिली विया त चवंदो तरक़ी कई आहे माल वारो अॻो दुनिया छॾे वियो हुनसि बर्बाद करे ऐं अॼु वॻो तो ठेका खाईंदो त चवंदो पस्तीअ में थो आहियां अहिड़ी तरह कानून बणियल आहिनि जीअं तव्हां दुनिया जे तरक़ियुनि खे मयार था रखो माज़ीअ जी यादि खे अहिड़ी तरह इंसान जे दीन जी तरक़ीअ जो दारोमदार बि माज़ीअ ते आहे उन जो सवाल ही आहे छा हुयासीं अॼु छा थिया आहियूं जॾहिं हीअ इंसान वञे थो पंहिंजे माज़ीअ में त काइनात में अकेलो मकतब आहे शिया मकतब बस दुनिया में को मकतब ही कोन्हे जेको शियन वांगुरु दावा करे ॾेखारे त असांजो माज़ी अहिड़ो नारे हैदरी हे जेके भी मुसलमान कायनात में दावेदार आहिनि त असां मुसलमाननि जो माज़ी वॾो शानदार माज़ी आहे खैबर जूं फतहूं खंदक जूं फतहूं उहद जूं फतहूं बदर जूं फतहूं हुनैन जूं फतहूं इस्लाम जो फैलजण इन जो ताल्लुक ला इलाहा इल्लल्लाह पढ़ण वारनि सां आहे ई कोन को इहो माज़ी टोटल जो टोटल असां शियत जो माज़ी आहे खैबर सां अलीअ खे न मञींदड़नि जो ताल्लुक कहिड़ो आहे तो अलीअ खे खंदक मां कढ तूं वारनि में त फतह करण जा लक्षण ई कोन टोटल माज़ी असांजो खैबर हुजे क़सीदा असांजे मौला जा मोहम्मद जे ज़बान तां निकिरनि पिया खंदक हुजे फज़ीलत वही जे ज़बान तो असांजे मौला जो निकिरनि पियो उहद जो मैदान हुजे जिब्रील मुंहिंजे मौला जा क़सीदा पढ़ंदो तो लहे पियो काइनात जी जंग कहिड़ी आहे जुमिलो चई करे खुटायूं थो हिन गुफ़्तगूअ खे 80 जंगियूं लड़ियूं आहिनि मुस्तफ़ा पंहिंजे हयातीअ में पहिरीं हिजरीअ खां 10 हिजरीअ ताईं टोटल 10 सालनि जे नंढड़े अरसे में 80 जंगियूं मुहम्मद लड़ियूं आहिनि 80 जंगियुनि मां 79 जंगियूं या फातिह अली आहे या सहरो अलीअ जे सिर ते जंगिन जो ताल्लुक इस्लाम जो असां सां आहे यो माज़ी उन्हनि जो जेके वलीउल्लाह जा क़ाइल आहे इन करे इस्लाम जी फतह भी असांजो माज़ी आहे इस्लाम जी इज्जत भी असांजो माज़ी आहे इस्लाम जो इक़्तिदार ऐं करबला भी फ़क़त शियत जो माज़ी आहे इन करे नाज़ कंदा जो नाज़ वाह सही बात फख्र कंदा जो पंहिंजी माज़ीअ ते काइनात में अल्लाह तहां के रहबर अहिड़ा ॾिना जिन पंहिंजे ईंदड़ नस्लनि जे लाइ माहौल अहिड़ो ठाहियो जो रुगो पाण न ईंदड़ क़यामत ताईं शिया
असा जरा बर कदम एड़ा खणी लिया जो असा के पांजो माजी बयान करण में कंध झुकाइणो न पवंदो असा के पांजो माजी बयान करण में कंध झुकाए शर्म महसूस न करणो पवंदो असा जा आका एड़ा गुजरिया आहिनि कुर्बानी हुजे तबे हुसैन का वधीक कोई कोन थो लभे अगर जे कदे यजीद सा टक्कर हुजे तबे सैयद शोहदा का वधीक कोई न थो लभे मैं एकड़ो हाने तारीख जो मौजू तां जे हवाले कई दो वना वने टेलीविजन ते बुधो मां पंहिंजे कनन सां बुधो हे जेको फजल रहमान धरणो हुयो इस्लामाबाद में तब तेरे बगल में पंहिंजे कनन सां बुधो कैन साइर सवाल किस के बोले हुकूमत इस्लामिया के खिलाफ निकरण बगावत करण यो इस्लाम में जायज है मुसलमानों की हुकूमत के खिलाफ निकरण इस्लाम में जायज है तहरीक ने धरने में लखन के मजमे में लाउड स्पीकर के जुमले पे इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया के वजह से रिकॉर्डिंग पई है मुकने कनन सां भी हो दो के जुमले चट फजल रहमान जुमला फजल रहमान पे असा हुसैन इब्न अली जा पैरोकार है इस्लाम इजाजत न दे असादा अली जे लाल हुसैन वांगुर पहले नी का वठी हेते न इमरान खान ई गाल पे करे नी जे असा हुसैन बिन अली वांगुर पहले नी का वठी इमरान खान के वोट दिनो ही न हो कबूल कयो ही न हो जे हुसैन बिन अली पहले नी का यजीद जी बैत कई ही कोने एक तू हुसैन जा नाला छो तो खणे तो जो छा बने अकबर के बाबे सा तुजा ताल्लुक केड़ा न साजे मौला सा चई नालो हुसैन जो न खणे त मासिया में जो लफे कोई कोना दो पायो तारीख दी जाई सब तो बेयत न करन का पो फिरी गया एकड़ो ही ज़हरा जो लाल होयो जे पहले दिए का जुमला जाया लो लम यकुल्ली मलजई व मावाया सहाबी आयो से अचे इमाम हुसैन के अर्ज करने लगा मौला अकेला आयो तासा लश्कर को को देखो यजीद वट सिपाही ने तना मारिया विंदो न वणो मौला जुमला फरमायो हे त मूसा आरना बनी हाशिम जा जवान गडो ने मूसा गाजी जड़ा जरनेल गडो ने मूसा हबीब जड़ा साथी गडो ने लो लम यकुल्ली मलजई व मावाया अगर एक भी साथी न होजे काद पनाह का न होजे माया पाया तो यजीद इब्न मुआविया वो भी मां हुसैन यजीद जी बैत करने वालो आए आए कोना कोना जो माजी कहे बेटा सजी उम्र खिलाफत जे मकतब जी पोई लगी कंदे अछो डाढ़ियो आंदन जरी मैदान मार के में माजी जोड़नो तो पवे त सिवाय करबला वारन जे के कुछ लभे ही कोना माजी असा जो शानदार सुभान अल्लाह कमाल शियत जे मालिया में 72 अहड़ा ता मिलन जिन दुनिया जे यजीद जा नक मिट्टी में रगड़े छड़िया पहण जे असा जो माजी एडो कमाल जो अचो त पंहिंजे हाल पे सोचो सुभान अल्लाह सुभान अल्लाह 1400 साल खां पो अजो त पाण जो ॾिसो त असां तरक़ी कई आहे या घर के बिस्मिल्लाह बिंजो न असा तरक्की कई असा तरक्की कई शियत करबला माजी न पर अज शियत अन्या कमाल के बिंजो न असा जो सफर तरक्की ले वने असा कमाल ता ज्यादा तुम शियत तरक्की कई है तरक्की कई है मजमूई तो फर्दी गाल लगा तो बोले मदद तरक्की कई है या न कई है मजमूई तौर पे शियत तरक्की कई है नारे हैदरी हालांकि हाजरा जो
मुताबिक तो हिकड़ी मिसाल लेकर ना के तो बदला हम हमारे बहुत बड़े कुरान है शियत तरक्की में करबला में खैरा, इठंदो भी, इंदो भी, इंदो भी।